जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप सब? सब बने बने हो ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो। तो संगवारी हो, हमन भी बढ़िया हवन। तो अभी हमन गए रहेन 4 साल, कहाँ गए? मेडिकल। तो रियांश के बहुत ज़्यादा तबीयत, मतलब बुखार आ गए हे संगवारी हो, तो ओकरे बर एदे दवाई लाए हन, एदे सिरप, और एहू हर बहुत ज़्यादा सर्दी खांसी के दे बर, मतलब ए ले। वो दे, ले आ दे। आइसक्रीम एक ठन निकाल दो, तीन ना। तो देखा संगवारी हो, ये दे ऑपरेशन करे बर रेडी हो गई अम्मा। मेहंदी का ऑपरेशन करही बेचारा, धीरे धीरे करके एला खतम करही। ये लाल मेहंदी है, निशा मेहंदी ओला रिंकी के बाल में लगाही। तो देखो ये दे एकदम तैयार हो गई, ग्लव्स व्लव्स लगा के। आ एती अच्छा था, ओकर बाल के निकालत हे। बाय बाय। अभी तो आए के टाइम में बाय करत, अब देबू के मस्ती देख, मत ना बेटा, निकाल दे बिचार, लगा रही शौक में। अभी जूड़ा बनवाए मस्त, देखा, ए देखा, अब बता कैसे दिखत हे संगवारी हो, ठीक है। ए दे शुरू हो गए दे, मेहंदी लगात हे। के पास का है? हमारे यहाँ कुछ कार्यक्रम होने वाला है, बोल देना। कार्यक्रम होने वाला है, वो अलग है। चल रहा है, बोलते हैं। अभी अम्मा भैया 500 के एडवांस होके का अच्छा, कौन बड़ा है, कौन छोटा? पार्टी दी संझा कन के कहा थे। कौन बड़ा है, कौन छोटा है? त बने रहा वीडियो में संगवारी हो, देख सकत हो ये दे, ये ला काजत बर लगाए जाथे मेहंदी ला। मैं तो आपसे बाल ह पाक जथे त लगाए जाथे। बाल ह पकथे त लगाथे, अउ चमक बर लगाथे, अपन बाल ला लाल करथे, भूरा करथे, काला करथे, त अपन अपन शौक के हिसाब से करथे, है ना संगवारी हो? तो देखा मैं का बने हँव आज, बताहा ना, मैं नहीं बतावँव, आप मन बताहा कैसे दिखत हँव अउ का बने हँव तेन ला। ठीक है, बने रहा। अउ रियांश बेचारा ल बुखार आ गए हेवय, तो ओह सोए हेवय, खाना उना कुछ नहीं खाए बेचारा ह। आईना देख देख के दे मन मेहंदी लगा। हाँ। और अब ऑर्डर फरमात हेवय के चाय बना करके। तो बाबू ह, मतलब मोर ससुर जी ह रिटायर होने वाला हेवय, तो लाइट गोल हो गई होती। एहू निकाल लेथन भैया, एकर कुछ काम नहीं है ना, तभी बना लेथन चाय। हाँ, तो मैं का कहत रहें संगवारी हो, बाबू रिटायरमेंट होने वाला है, तो वही खाना बनवैया मन सब आए हेवय ऑर्डर ले बर, का का कैसे करना है ओला। तो ओकरे मन बर चाय बनात हव। अभी बजे हे 2:30, है ना। लाइट भी गोल हे संगवारी हो, का करहव, है ना। जेमा पानी उनी कुछ नहीं करत हे, हवा भी नहीं करत हे, फिर भी से लाइट गोल हे। तो एदे मैं चढ़ा लिए हव चाय बर। अब मैं निकालत हव एदे शक्कर, डाल देथव मैं शक्कर। के झन हे पता नहीं हे, हम बनात हव फिर भी ज़्यादा, है ना। तो संगवारी हो, मोर वीडियो में जो भाई बहिनी नवा आत ह, जरूर से लाइक सब्सक्राइब कर ले करा, फुल वॉच वीडियो करे करा संगवारी हो, है ना। वैसे मोर व्यू नहीं आते, मोर सब्सक्राइबर भी मन कम हो जाथे संगवारी हो, तो सपोर्ट करो। तो एदे चाय बनत हे, अभी अदरक नहीं डाले हव, मैं ही अदरक निकाल लेथव अदरक। अउ सब खाना उना खा रहे हैं संगवारी हो। देखो संगवारी हो, एदे मोर अदरक कुटा गे। एदे चाय ह डबक गे संगवारी हो, चलो देख के आथन। एदे बन गे संगवारी हो चाय। चलो ठीक है। का खाबे बेचारा, बिहान के कुछ का खाबे? मम्मी। बिस्किट खाबे? गरम। मम्मी, ये क्रीम वाला चाहिए। गर्मी के वजह से। ए, हाँ, तो क्रीम वाले, देख, नाक ला देख ले, फिर ओकर। ये दे, अदर कचर ओकर मुंह में लगा दे। नाचत हे। ए दे। खा ले जी। चाय। मैं का कहत रहे, देबू बस मोला चिल्लाथे कहिके। हाँ, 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 चाय में खात हे ते बेचारा, लाल चाय में, है ना जी? त अभी हमन आज जवइया रहेन बाजार, लेकिन एला बुखार आ गइस हे, त हमन नहीं गेन, है ना संगवारी हो? कैसे लग रहा है अभी रियांश? तबीयत ठीक लग रहा है? हैं? नहीं लग रहा है तबीयत ठीक? पापा को बुलाएं? एकदम ठंडा हो गए। अरे, अब बेचारा ठंडा हो गया। ठीक है, तो चलें अब डॉक्टर के पास। आए? रियांश खावत, रियांश लो। ए, थारी भर का हे, देखो, पूरे लाए दे। का खात देबू? आपके बात से नहीं गया। ए दे, मेरे से गुस्सा हो गए भाई, ये है। मोर में बात नहीं करना कहा थे। बात कर लेन बेटा थोड़ा से। मेरे को मोबाइल नहीं चाहिए। मोबाइल चाहिए? छोटे बच्चे मोबाइल नहीं देखते बेटा। हाँ। अब ठीक हो गए। अब ठीक हो गए। देखा तो जे बिस्कुट ला नहीं खावत हे भाई। ला रे दे बिस्कुट, हम खा लेथन। हम भी खा लेथन। ला दे। जा खा ले बेटा, तैं है। जा। ये दे नया पायल अउ बिछिया पहिने हे, गाँव जात हँव कहिके बतावत हे। तो संगवारी हो, खाना खर्चा लिस्ट बना चुके हे बावर्ची मन, त उही ला एदे रिंकी पढ़त हेवय, अउ कुछ कुछ ला कम हे तेला सुधारत हे। ओकर बाद रिंकी के जो बचे रहिस हेवय मेहंदी, ओला अम्मा ह लगावत हेवय, थोड़ा से बचे रहिस तेन ला लगावत हे। ओती बर रियांश के तबीयत ह थोड़ा से बुखार ह उतरिस हे, त खेले लगिस हे। अउ अक्षत देबू मन सोए हेवय, अउ एकदम से दिन भर बदली करे हे संगवारी हो, देख सकत हव आप मन एदे। त ओकर बाद शाम हो गे रहिस संगवारी हो, त एदे टेंट वाले भैया भी आए हेवय, त ओला समझात हेवय बाबू, अउ अक्षत के पापा। देख सकत हव एकदम बदली हेवय, एदे पानी भी टिपकत हे थोड़ा थोड़ा। देखो एदे उही लिस्ट ला अक्षत के पापा भी देखत हे, त ए मेर पानी पड़ गइस कैमरा म, त साफ नइ आत रहिस संगवारी हो। अंगना म ही एदे अम्मा ह काटत हे टमाटर प्याज ला, काबर के आज चिकन बनत हेवय। नया किराएदार भी आइस हेवय, तेन ह एडवांस दिस 500, त एकरे सब झन ला चिकन पार्टी दे हेवय। त देख सकत हव आप मन, शाम हो गे हे, त अब देबू अक्षत उठ गे हेवय सो के, त ओकर बर लाए हे फ्रूटी, त एदे मन पियत हेवय एमे टीवी देख देख के। अउ मैं ह डब्बा के पानी फेंके ल गए रहें, अउ हमर मन बर लाए रहिस हेवय, एदे पनीर लाइस हेवय, अउ तेल म एदे मैं कढ़ाई म तेल डाल डरे हवं, गरम होवत हेवय। देख सकत संगवारी हो, एदे पूजा भी कर डरे हे रिंकी ह। बताए रहेन आप मन ला कि मोर तबीयत खराब हो गे कहिके, त एदे पनीर उनीर ला काट डरे, मसाला भी पीसिस हेवय अक्षत के पापा ह। त मोर कढ़ाई अब हो गे हे एदे गरम हो गे संगवारी हो, देख सकत हो। अउ अक्षत के पापा सुबेरे के रोटी ले दे खाए ल बैठ गे हे, भूख लगत कहिके। कइसे लगिस हेवय कमेंट करके जरूर बताहा। अब अच्छा लगिस होहय त जरूर से लाइक कर देहा संगवारी हो। अउ अपन अपन स्टेटस म, अपन फैमिली म, दोस्त शेयर कर देहा संगवारी हो, ठीक हे। त बने रहा मोर दूसरा वीडियो के साथ म। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।